सोरेन के नाम के बाटे नेताई काम के बाटे। सोरेन का नाम के बाटे नेताई काम के बाटे। बिरनों से इनके अपनाई सुधीर भैया के चुनौआ में जिताई जिला पंचायत नहीं के बनाई सुधीर भैया के चुनौआ में। नमस्कार दोस्तों, हम गीतकार वकील कुशवाहा अपना चैनल कवि की रचना में बहुत बहुत स्वागत सबकर करत बाड़े। तो जैसन कि मुखड़ा आप सब सुन ली जा, कैसन रहला कमेंट करके जरूर बताई। अगर अच्छा रहला तो लाइक कर दी। अंतरा सुनावे से पहले एक छोटा सा रिक्वेस्ट बा, जे भाई हमारा चैनल पर अब तक पहली बार आयल बा या चैनल के अब तक सब्सक्राइब नहीं के कैले तो कर ले, क्योंकि सब्सक्राइब कैला का कोनो चार्ज ना लगेला। भाई लोग सहयोग तो कर सकेला लोग इतना खातिर। तो ले गाना का अंतरा सुनल जाओ। पढ़ल लिखल कर्मठ सबसे ईमानदार हो, रहे दिन दुखियन के साथ हो। हरदम करेलाई सेवा समाज का, लोभी नहीं करी है विकास हो। सपना बाइन कर सब पूरा सुधीर भैया के चुनौआ में जिताई जिला पंचायत नहीं के बनाई जिला पंचायत न के। गावे गावे सबका घरे आई खुशहाली, सब ही से ही बानी हो। ओट दे के इनके आसो दिहा लोग जिताई, सबसे कहिला हाथ जोड़ो। वकील मोहर इनके आगे लगाई सुधीर भैया के चुनौआ में जिताई जिला पंचायत नहीं के बनाई सुधीर भैया के चुनौआ में। अंतरा अगर तनिक भी आपके अच्छा लगल तो लाइक करी, शेयर करी आ कमेंट में बताई कैसन रहा। मिला थी कल एगो बहुत अच्छा मैटर के साथ। तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरिया समाज।